सलाम असल माया तान खादिम नई मुला महार सागी पगार से अच्छा मोक जो अस मॉक टेस्ट थ्री कंडक्ट कई से क्वेश्चन नंबर नाइनटी फोर हो तो कुछ स्टूडेंट चो सर इन्हें समझाया अस ऑलरेडी ये टॉपिक पढ़ी आयो तो मीनिंगफुल सिक्वेंस में वर्ड्स के क्या खड़ी आयो हाँ इन क्वेश्चन में क्वेश्चन नंबर नाइनटी फोर में बेसिकली पच वर्ड्स दिनल इन्फेंट ओल्ड ऑडल्ट एडोल्सेंट ए चाइल्ड हाँ इन सामू नंबर भी िनल पुछल है इनकी तरतीबी या किमें चल ऑप्शन ए में त अॻ में चाइल्ड रखंदासीं पोइ चोथे नंबर ते जीअं एडोलसेंट आहे त पोइ एडोलसेंट ईंदो उनखां पोइ आडल्ट पोइ ओल्ड पोइ इन्फेंट इहा तरतीब हूंदी या हीअ हिननि मां कहिड़ी तरतीब सही हूंदी सो तरतीब ते पोइ वञूं था पहिरियों वर्ड्स जी माना सम्झूं था ऐं उनखां पोइ ॾिसूं था त उन मां कहिड़ो कंहिं नंबर ते ईंदो ठीकु आहे हाणे सभिनि खां पहिरियों इन्फेंट इनफेंट जो मतिलबु हूंदो आहे खीर पीआ की ताज़ो ॼावल ॿारु यानी की मासूम ॿारु ताज़ो ॼावल ॿारु जेको माउ जे खीर ते हूंदो आहे उनखे इन्फेंट चयो वेंदो आहे सो जेको आहे हिन जी उमिरि तक़रीबन ॿियावल ॿार जो यानी की ज़ीरो टू टू ईयर्स अप टू टू ईयर्स इहो इन्फैंट हूंदो आहे अच्छा उनखां पोइ चऊं था उनखां पोइ हूंदो आहे चाइल्ड यानी की जॾहिं खीरु पिया कॿो ॿार निकिरी वेंदो आहे त उनखां पोइ उनखे चाइल्ड चवंदो आहे चइबो आहे यानी की तक़रीबनि ॿिनि सालनि खां वेंदे तक़रीबन ऑलमोस्ट ॾहनि ॿारहनि सालनि ताईं सॉरी सतनि अठनि सालनि ताईं जेको आहे सो हिनजी एज हूंदी आहे उनखां पोइ हूंदो आहे एडोलसेंट अच्छा उनखां पोइ आडल्ट सम्झूं था आडल्ट चइबो आहे जवान खे यानी की जॾहिं कोई बि जवान थी वेंदो आहे बालिग थी वेंदो आहे पोइ उनखे पाण छा चवंदा आहियूं ऑडल्ट चवंदा आहियूं ऐं इन खां पोइ हूंदो आहे कुराड़ो हाणे जेको एडोलसेंट आहे इहो चाइल्ड यानी की ॿार ऐं जवान जे विच वारी जेका उमिरि हूंदी आहे जंहिंखे पाण चवंदा आहियूं लड़कपन उर्दू में छा चइबो आहे लड़कपन अच्छा यानी की जवान जेको हूंदो आहे मिसाल तव्हां वठूं सेवनटीन ईयर्स में या सिक्सटीन ईयर्स में को जवान थिए थो ऐं हे जेको आहे सो ॾहनि सालनि जो ॿारु आहे त इन ॿार ऐं जवान थियण जे विच वारी जेका उमिरि हूंदी आहे उनखे पाण छा चवंदा आहियूं एडोलसेंट ठीकु आहे इहा एज जेको आहे ग्रुप कहिड़ो हूंदो आहे जेको ऑडल्ट ऐं चाइल्ड जे विच में हूंदो आहे सो हाणे असां तरतीब ॾिसूं त ज़ाहिरी ॻाल्हि आहे सभिनि खां पहिरियों जेको आहे सो असांजो इन्फैंट ईंदो यानी की मासूम ॿारु या ॼियावल ॿारु उनखां पोइ असांजो ईंदो चाइल्ड चाइल्ड कंहिं नंबर ते आहे पंजे नंबर ते सो असांजो हिते अची वेंदो पंज ठीकु आहे इहा ई तरतीब हूंदी न उनखां पोइ असांजो ईंदो एडोल्सेंट यानी की लड़कपन या ॿार ऐं जेको आहे जवानी जेको विच वारी आहे उमिरि या बालिग थियण खां पोइ जेको विच वारी उमिरि हूंदी आहे उनखे एडोलसेंट चइबो आहे उनखां पोइ आहे टे नंबर ते नंबर थ्री ॾिनल आहे इन करे चऊं था पिया हिते हाणे थ्री ईंदो कहिड़ो अडोट यानी की जॾहिं ॿार या जेको जेको अडोलसेंट हूंदो आहे उहो छा थी वेंदो आहे बालिग थी वेंदो आहे जवान थी वेंदो आहे अच्छा उनखां पोइ आख़िरि में ईंदो आहे कुराड़ो यानी की ओल्ड ठीकु आहे हाणे तव्हां ॾिसंदव त वन फाइव फोर थ्री टू कहिड़े ऑप्शन में जेको आहे इहा तरतीब ॾिनल आहे यानी की पहिरियों वन लिखियलु हुजे पोइ तव्हांजो फाइव लिखियलु हुजे पोइ फोर पोइ थ्री पोइ टू पोइ वन तव्हां ॾिसंदो ऑप्शन डी में जेको आहे सो हे सही आहे सो ऑप्शन डी इज़ करेक्ट ठीकु आहे हे तव्हांखे ॾिनल आहिनि इन मां तव्हां ॾिसंदव त कहिड़ी तरतीब ॾींदी तव्हां पंहिंजे हिसाब सां हिन खे नंबरिंग ॾींदव यानी की चवंदो ही ए या पहिरियों नंबर उनखां पोइ या हीअं हिन तरतीब में लिखी वेंदो उनखां पोइ चवंदो ॿिए नंबर ते हीअ अचे थो यानी की पंजो नंबर उनखां पोइ हे टे नंबर ते पोइ हे चोथे नंबर ते पोइ हे पंजे नंबर ते पोइ इहो ॾिसंदो त हे जेको आहे सो আই পেৰি নম্বৰ তেয়া তেনকি 1 পেৰি লিখদও অনকা পো হে বে নম্বৰ তেয়া মানে কি 5 নম্বৰ বে নম্বৰতে ৰখদও অনকা পো 3 নম্বৰ তেয়া তেনমে কৰে অনকা পো 4 ৰখদও অনকা পো হে এডাল্ট ইনদ তপো এডাল্ট যো নম্বৰ কিডো 3 তপো হে 3 ৰখদও অনকা পো তা যো ওল্ড যো আ आखिर ميدো 15432 ऑप्शन डी में ॾिसंदो त इहा ई तरती भई सो हिन करेक्ट कंदो होपफुली तव्हांखे सम्झि में अची वेंदो त हिन टाइप जा कोश्चन कीअं हल कॿा आहिनि मोक टेस्ट थ्री मां जेकॾहिं ॿिया कोश्चन तव्हांखे सम्झ में नथा अचनि मोकिलियो सुबुह इनशा तव्हांखे उहे बि हल करे ॾेखारींदुमि थैंक्यू सो मच so गुड नाइट